एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल माली ब'रे दे पैह्ले दिन राजस्व ते पूंजी गितै निर्धारित पूंजी दा 50% बागुजार कराने गी मंजूरी देई दित्ती। आईजीपी दे कश्मीर मताबक नौगाम हमले च लश्कर-ए-तैयबा दे चार आतंकवादी शामिल हे। सब्बै सरकारी ते निजी सैक्टर आह्ले कोविड-19 टीकाकरण केंद्र म्हीने दे हर दिन खुल्ले दे रौह्ङन ते जिला प्रशासन राजौरी नै कोविड-19 टीकाकरण आह्ली प्रक्रिया च बाद्दे लेई धार्मिक लीडरें ते पंचैती राज इदारें दी मदद लैती ऐ। खबरें दी तफसील कन्नै प्रोमिला जम्वाल। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल माली ब'रे दे पैह्ले दिन निर्धारित ते मंजूरशुदा राजस्व ते पूंजी दा 50% बागुजार करने गी मंजूरी देई दित्ती। एह्दे कन्नै संघ शासित जम्मू कश्मीर तरक्की बाद्दे आह्ले कम्में दी रफ्तार बधने दी मेद ऐ। इत्थें दस्सना जरूरी ऐ जे संसद नै हाल च गै जम्मू कश्मीर आस्तै इसले तक्कर दा सब्भनें शा बड्डा 1,08,621 करोड़ रपें दे बजट दी मंजूरी दित्ती ही, जिंदे चा पूंजी गितै 39,817 करोड़ ते राजस्व दा हिस्सा 68,804 करोड़ रपेऽ ऐ। सरकारै सख्त निर्देश दित्ते न जे मई म्हीने दे खीरै तगर टैंडरिंग आह्ली प्रक्रिया बेल्लै सिर मुकम्मल करी लैती जा, तां जे जम्मू कश्मीर च कम्मै आह्ले सीमित म्हीनें करी कम्में दी रफ्तार पर कोई असर नेईं पवै। मतैह्त दफ्तरें गी बीम्स सरिस्ते राएं फंड आनलाइन मुंतकिल कीते जाङन ते सब्बै विभाग बक्ख-बक्ख कम्में पर इस्तेमाल कीते जाने आह्ले फंडें दी माह्वार रिपोर्ट पेश करङन। एह् सब्बै गतिविधियां आम जनता एम्पावरमेंट वैब पोर्टल पर दिक्खी सकदी ऐ, कीजे लोकें दी हिस्सेदारी कन्नै विकास प्रक्रिया च स्हेई मैह्ने च तोड़ चाढ़ेआ जाई सकदा ऐ ते सरकार विकास कम्में च लोकें दी शिरकत यकीनी करना चांह्दी ऐ। निजी लाभ आह्लियें स्कीमें तैह्त फंड आधार कार्ड राएं डीबीटी सरिस्ते दे इस्तेमाल कन्नै लाभकारियें तगर पजाए जाङन, तां जे सरकार दियें स्कीमें दे लाभ योग्य लाभकारियें तगर गै मुंतकिल कीते जान। इक म्हत्तवै आह्ली कार्रवाई तैह्त पंचैत सतह दियां योजनां, ब्लाक विकास योजना ते जिला विकास योजना मई म्हीने तगर त्यार होई जाङन। जम्मू कश्मीर दे इतिहास च एह् पैह्ली बारी होआ ऐ जे योजना त्यार करने च पंचैतें गी पूरी चाल्ली शामल कीता जा'रदा ऐ। केंद्री वक्फ काउंसल दियें सदस्या ते केंद्री अल्पसंख्यक मामलें मंत्रालय दी वक्फ विकास कमेटी दियां अध्यक्षा डाक्टर दरख्शां अंद्राबी होरें कल जम्मू च लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे नै राजभवन च मुलाकात कीती। डाक्टर अंद्राबी होरें लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे नै समाज कल्याण दे बक्ख-बक्ख मसलें ते वक्फ बोर्ड दी कारकर्दगी दे म्हत्तवै आह्ले मामलें बारै गल्लकत्थ कीती। उ'नें जम्मू कश्मीर च तरक्की बाद्दे बारै बी अपने विचार रक्खे। लेफ्टिनेंट गवर्नर होरें डाक्टर अंद्राबी होरें गी वक्फ बोर्ड दे कम्मै काजें च सुधार लेई जरूरी कदम पुट्टने लेई आखेआ। उ'नें अंद्राबी होरें गी लोकहित आह्ले कम्म लगातार जारी रक्खने लेई बी आखेआ। इस्सै चाल्ली जम्मू कश्मीर विधान परिषद दे साबका उपाध्यक्ष ते साबका विधायक जावेद अहमद राणा होरें बी लेफ्टिनेंट गवर्नर होरें गी मेंढर कस्बे दे बक्ख-बक्ख विकास कम्में बारै दस्सेआ। खास करी मेंढर च द'ऊं पुलें दे निर्माण, मिनी सचिवालय ते सब डिवीजन च ट्रामा सैंटर दे निर्माण बारै। रामबन दी जिला विकास काउंसल दे मिंबरें दे प्रतिनिधिमंडल नै कल राजभवन जम्मू च उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कन्नै मलाटी कीती। जिला विकास काउंसल दे प्रतिनिधिमंडल दी अगुवाई डाक्टर शमशाद शान होर करा'रदे हे। उ'नें अपनियें मंगें ते मसलें दे सरबंधै च इक ज्ञापन उपराज्यपाल होरें गी सौंपेआ, जेह्दे च रामबन च बिजली सरबंधी ते शिड़क संपर्क गी मजबूत करना, नशे दी कवैत च फसे दे लोकें गी परतियै समान्य जीन जीने लेई त्यार करने सरबंधी केंद्र, नशे दी कवैत गी खत्म करने, अध्यापकें दी लोड़चदी गिनतरी, मैडिकल अमले दे त्रोड़े गी पूरा करने, इंडस्ट्रियल एस्टेट ऑडिटोरियम ते स्टेडियम कायम करने दे अलावा जिले च मजूद सैलानी समर्थ गी तलाशना ते ओह्दा विकास मुक्ख करी शामल हा। उपराज्यपाल होरें प्रतिनिधिमंडल दे मिंबरें कन्नै गल्लबात करदे होई गलाया जे शिक्षा, उद्योग ते सेह्त सरबंधी सैक्टर च ढांचागत विकास लेई पैह्लें गै नेकां गैईं पुट्टियां गेदियां न ते उंदे नतीजे बी लब्भना शुरू होई गे न। उपराज्यपाल होरें चुने गेदे नुमाइंदें गी आखेआ जे ओह् जिला योजनाएं गी बनाने च सक्रिय भूमिका नभान। कश्मीर रेंज दे आईजी विजय कुमार होरें आखेआ ऐ जे कल नौगाम इलाके च बीजेपी दे नेता मोहम्मद अनवर खान दे घर गार्ड पोस्ट पर होए दे हमले च लश्कर-ए-तौयबा दे चार आतंकवादी शामल हे, जिंदे चा दो श्रीनगर थमां हे। इस हमले च इक सुरक्षाकर्मी शहीद होई गेआ हा। उनें दस्सेआ जे आतंकवादी मौके थमां इक रफल लेइयै नस्सी गेआ। शहीद सुरक्षाकर्मी रमीज राजा गी श्रद्धांजलि देने लेई लोआए गेदे कार्यक्रमें दे बारै पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई उनें गलाया जे इस हमले च शामल चार आतंकवादिएं चा दो दी पंछान शहीद खुर्शीद ते ओबैद शफी दे तौर पर होई ऐ। इंदा सरबंध लश्कर-ए-तौयबा कन्नै ऐ। जम्मू दे डिप्टी कमिशनर अंशुल गर्ग होरें कल ग्रामीण विकास मैह्कमे दी बैठक लाइयै मनरेगा तैह्त चला'रदे कम्में दी प्रगति दे अलावा स्वच्छ भारत मिशन तैह्त चलाई जा'रदिएं गतिविधिएं दा जायजा लैता। इस दौरान एह् जानकारी दित्ती गेई जे अजें तगर 77,414 जॉब कार्ड जारी कीते गे न ते 1,09,779 कम्मगारें दा पंजीकरण कीता गेआ ऐ। उनेंगी जानकारी दित्ती गेई जे आधार कार्ड गी बैंक खाते कन्नै जोड़ने दा 86.65 फीसद ते जियो टैगिंग दा 98.91 फीसद कम्म मुकम्मल होई चुके दा ऐ। मनरेगा तैह्त चलाए जा'रदे कम्में दी कारकर्दगी दा जायजा लैंदे होई डिप्टी कमिशनर होरें सब्भनें मुतलका अफसरें गी आखेआ जे ओह् प्रोजेक्टें दे लक्ष्य गी हासल करने आस्तै जतनें गी तेज करन। डिप्टी कमिशनर होरें आखेआ जे बरखा दे पानी गी बचाने सरबंधी जल शक्ति मैह्कमे दे जतन तैह्त 7 अप्रैल थमां नवंबर म्हीने तगर जम्मू जिले दी हर ग्राम पंचैत च गतिविधियां चलाइयां जाङन। प्रधानमंत्री आवास योजना बारै डीसी होरें अफसरें गी हिदायतां दित्तियां जे नियमित तौर पर बैठक लान ते कम्मै दा जायजा लैन तां जे इनेंगी मिथे गेदे समें दे अंदर-अंदर सबूरा कीता जाई सकै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। मुल्ख भरै च कोविड-19 टीकाकरण खिलाफ चलाए जा'रदे टीकाकरण अभियान गी होर मता तेज करने लेई केंद्र सरकार नै सार्वजनिक ते निजी सैक्टरें आह्ले सब्भनें कोविड टीकाकरण केंद्रें गी म्हीने दे दिन खुल्ला रक्खने दा फैसला कीता ऐ। केंद्र सरकार नै सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी चिट्ठी लिखियै इस बारै जरूरी इंतजाम करने दे निर्देश दित्ते न। अगस्त च छुट्टियें च बी कोविड-19 दे टीके लाने सरबंधी सब्बै केंद्र खुल्ले दे रौह्ङन। कोविड-19 थमां बचाऽ आह्ले टीकाकरण अभियान गी राजौरी जिले च जिला प्रशासन सेह्त ते परिवार कल्याण मैह्कमे दे सैह्योग कन्नै चला'रदा ऐ। इस सरबंधै च राजौरी दे डिप्टी कमिशनर राजेश केशवन होरें उंदी दिक्ख-रिक्ख च पंचैती राज इदारें ते उलमाएं च जागरूकता पैदा करने लेई इक रोजा कार्यशाला दा आयोजन कीता गेआ। इस कार्यशाला दौरान जिला टीकाकरण अधिकारी नै व्यापक पावर प्वाइंट प्रेजेंटेशन दित्ती। उनें अजें तगर जिले च इस भेठा हासल प्रगति बारै दस्सेआ ते इस खतरनाक लागै थमां अपने आपा गी सुरक्षित रक्खने लेई नेकां सुझाऽ बी दित्ते। इस मौके पर बोलदे होई डिप्टी कमिशनर होरें आखेआ जे जिला प्रशासन राजौरी च हर संभव तरीकाकार अपना करदा ऐ तां जे इस महामारी कन्नै निब्बड़ेआ जाई सकै। उनें आखेआ जे बद्धे मामलें दे मद्देनजर अपने जतनें गी दूना करने दी लोड़ ऐ। उनें पंचैती राज इदारें दे नुमाइंदें ते धार्मिक गुरुएं गी गलाया जे ओह् आपूं टीका लोआन ते आम लोकें गी एह्दे प्रति जागरूक बी करन। डिप्टी कमिशनर होरें सेह्त मैह्कमे दे मुतलका लोकें गी आखेआ जे ओह् 10 दिनें दे अंदर-अंदर 45 ब'रे थमां बद्ध उमरी दे सारे लोकें दा टीकाकरण करन। कठुआ दे डिप्टी कमिशनर राहुल यादव होरें लखनपुर गी रेड जोन आह्ली श्रेणी च पाए जाने मगरा लखनपुर च कीते गेदे इंतजामें दा जायजा लैता। लखनपुर जम्मू कश्मीर दा प्रवेश द्वार ऐ ते इत्थै यात्रिएं दी लगातार आओजाई बनी दी रौंह्दी ऐ। इस बारै साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई कठुआ दे डिप्टी कमिशनर होरें आखेआ। लखनपुर क्योंकि हमारे स्टेट का एंट्री पॉइंट है और जितने भी लोग बाय रोड आते हैं, वो लखनपुर के थ्रू ही जम्मू एंड कश्मीर में एंटर करते हैं, तो उसको देखते हुए ही Government of Jammu and Kashmir की तरफ से लखनपुर को रेड जोन रखा गया है और उसमें जो भी हमारा पैसेंजर व्हीकल आ रहा है या फिर टैक्सी कोई भी आ रही है, वहाँ पर 100% लोगों का टेस्ट किए जा रहे हैं। इसके अलावा जो एलएमवीज आ रही हैं, उसमें जो लोग कठुआ के हैं, उनके टेस्ट कठुआ में किए जा रहे हैं और जो दूसरे डिस्ट्रिक्ट्स में जो लोग जा रहे हैं, उनकी डिटेल्स बनाकर कंसर्न डिस्ट्रिक्ट में भेजा जा रहा है, ताकि वहाँ पर उनका टेस्ट किया जाए। और उसके साथ ही जो हमारे ट्रक्स आ रहे हैं, उनकी भी सैंपलिंग की जा रही है। जम्मू लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार बसीर अहमद खान होरें कल जिना कोट ते उद्योगी बस्ती श्रीनगर दा दौरा लाया ते उद्योग आह्लें गी हासल बुनियादी ढांचे ते स्हूलतें दा जायजा लैता। सलाहकार होरें उद्योग मैह्कमे दे निदेशक होरें गी मौके पर निर्देश दित्ते जे उद्योगी इकाइयें ते मालकें आसेआ रक्खी गेदी मंगें ते उद्योगी बस्तियें दियें जरूरतें दी ब्यौरेवार प्रस्ताव तैयार रक्खन। उनें आखेआ जे संघ शासित प्रदेश जम्मू कश्मीर च उद्योगी बस्तियें उद्योग दे हितें च होनियां लोड़चदियां। सांबा दियां डिप्टी कमिशनर अनुराधा गुप्ता होरें पीएम सेह्त स्कीम हेठ सीएससी खिदमत सेंटर च पंजीकरण ते समां लैने आह्ले सरिस्ते गी युक्ति संगत बनाने दे मकसद कन्नै कल ऑनलाइन अपॉइंटमेंट पोर्टल दी डीसी दफ्तर च शुरुआत कीती। प्रधानमंत्री सेहत स्कीम 26 दिसंबर गी शुरू होई ही। एह्दे लेई सीएससी खिदमत केंद्रें च नांऽ दर्ज करोआना होंदा ऐ। मौजूदा कोविड-19 दे मामले च बाद्दे दे चलदे जिला प्रशासन नै मुफ्त पंजीकरण ते मिलने लेई समां लैने आह्ली प्रक्रिया गी आनलाइन पोर्टल सरिस्ते राएं शुरू कीता ऐ। एह्दे लेई जिला प्रशासन सांबा दी आधिकारिक वैबसाइट samba.gov.in पर जाइयै अगड़ी प्रक्रिया करनी होग। इस मौके पर बोलदे होई डीसी सांबा होरें आखेआ जे एह्दे कन्नै पंजीकरण आह्ली प्रक्रिया च पारदर्शिता होग ते एह् होर बी युक्तिसंगत बनोग। आजादी दे अमृत महोत्सव ते पोषण पखवाड़े दे सिलसिले च राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन रामबन नै जिले दिएं बक्ख-बक्ख थाह्रें कल इक दे मगरा इक केईं प्रोग्राम करोआए। आजीविका गतिविधिएं दे अलावा एनआरएलएम ते महिलाएं दी सेह्त, साफ सुथराई, खुराक ते कौशल प्रमाण पत्र बारै महिलाएं गी जागरूक करने आस्तै इक जागरूकता प्रोग्राम आयोजित कीता गेआ। जिले दे ब्लाकें ते क्लस्टर सतह पर प्रतिज्ञा समारोह लोआए गे। पोषण पखवाड़ा समारोह तैह्त एनआरएलएम आसेआ आम जनता गी संतुलित खान-पान ते साफ सुथरी खुराक बारै रैलियां, कैंप बगैरा ते बच्चें दी बरेस पर ताड़ रक्खने लेई जागरूक कीता जा'रदा ऐ, तांजे महिलाएं, बच्चें दी शारीरिक ते मानसिक सेह्त बारै उनेंगी जागरूक कीता जाई सकै। आखिर च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल माली ब'रे दे पैह्ले दिन राजस्व ते पूंजी गितै निर्धारित पूंजी दा 50% बागुजार करने गी मंजूरी देई दित्ती। आईजीपी कश्मीर मुजब नौगाम हमले च लश्कर-ए-तौयबा दे चार आतंकवादी शामल हे। सब्बै सरकारी ते निजी सैक्टर आह्ले कोविड-19 टीकाकरण केंद्र म्हीने दे हर दिन खुल्ले रौह्ङन। ते जिला प्रशासन रजौरी नै कोविड-19 टीकाकरण आह्ली प्रक्रिया च बाद्दे लेई धार्मिक लीडरें ते पंचैती राज इदारें दी मदाद लैती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।